चुभी बसुଛୁ ନା ମୋ ମାମାଟା ଏଇଟା ପ୍ରକୃତିରେ ଖରାପ ପରା ସୁନାଟା Rupu, good night. Rupu. आई बात बेटा Rupu. रुपु गुड नाइट सोई ए बा ए बेटा सोइबो सोइबो ना से सोइबार छुआ ताको धरी केंति पनिशमेंट दउथे देखा आणला खाद्य ओकाळी रुपु सोइबो ना सोइबो ए आइलो ऐसे देना नहीं सास शांत रुको हैं शांत हैं आप कहती है फेयर एंड लवली क्रीम नहीं फेयरनेस ट्रीटमेंट है ब्लू लेंस पे टेस्ट करें लगी श्योर चेहरे की एक तरफ फेयर एंड लवली Rupu. मुझे पॉज कर दे ऊपर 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 एटा करो नहीं ऊपर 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 अच्छी पॉज बटन जोटे ते कहियो पुणी एड करबो रिकॉर्डिंग चुप रुपु चुप से करियो करना पॉज अच्छी कहू राधा भाई पॉज अच्छी बा प्ले Rupu chup. Rupu chup. रिया तो बहुत कष्ट हो गई मैं बसे ही ए ले भी मिलन से खुद जाके Rupu chup. Rupu chup. गुड नाइट Rupu chup. ମୋ ମାମାଟା ଇସ୍ ଭାଇଲେ ତାକୁ ଭାଇଲେ ତାକୁ ସାପ Rupu chup. ତାକୁ ସାପୁରା ତାକୁ ସାପ Rupu chup. Rupu chup. ସେ ହାତ ପାଇଲେ ଗୋଟେ Rupu chup. ସୁନାଟା Rupu chup. ଚୁପଟା ପାଖେ ବସିଛି ଆଉ ସେଠି କଣ ଆଉ କଣ ନା କଥା ହଉଛୁ କରିବୁ ଛାଡି ଦେ ତୁଝେ Rupu chup. ରିଆର ଖେଳ ପାଇଛି ତାକୁ ଦେଖିଲୁ ତା ଯିବଟା ଆଉ କଣ ଆଉ ଦେଖୁନି ଇସି Rupu chup.